राम राम भाई सब नै, छोटा बड्डा नै, सब नै राम राम भाई। आज भाई भाण भाई, काका, ताऊ, भाण बेटी जो भी सैं भाई मेरी वीडियो देखैं सैं, तो सब नै हाथ जोड़ के राम राम भाई। भाई एक गरीब सा घर था, तो दो पति पत्नी था भाई, दो उनकै बेटी थी, बेटा था कोनी। तो भाई वो गरीब सा ए घर था जमा ए, आपणा भाई न्यू मेहनत मजूरी करया करदा अर आपका पेट भरया करदा भाई। तो दो छोरी थी भाई, सरकारी स्कूल में वो छोरी पढ़ा राखी भाई, कोई सा नै +2 करवा दी, बड्डी छोरी नै BA करवा दी। तो भाई एक दिन इसा होया, माँ बीमार रह्या करदी, रिश्तेदारियां में किते ब्याह में चली गई, रिश्तेदारी में बा छोरी। तो उड़ै भाई कोई और रिश्तेदारी में रिश्तेदारी कोई न कोई न्यू मिल ले जाया करैं सैं, और आ रही एक लुगाई। तो छोरी होगी थी भाई, ब्याहण सा होए गई थी भाई, 17-18 साल का बाळक हो जाए, ब्याहण सा होए जा सै, पहलड़ा ब्याह दिया करदा नी। तो वा उस छोरी नै देखी, दो चार दिन वा रही, वा रिश्तेदारी में आ री थी, वा भी, अर वा भी रही, वा छोरी भी रही। तो उस छोरी का चाल चलण अर भाई संस्कार अर गरीब जरूर थी, फेर माँ बाप नै संस्कार बढ़िया दे राख्या था। वा छोरी उसकै पसंद आगी। पसंद आगी तो भाई न्यू सोची अक भाई तेरै भी छोरा सै अर तू इसनै भाई तेरे बेटे कै ब्याह ले जा तो तेरै या मनपसंद बेटी सै, तेरै भी सुथरी छोरी सै, देखण में भी सुथरी थी भाई, वा भाई सुथरी छोरी सै, तू तेरे बेटे कै ब्याह ले जा या। तो भाई उसनै बूझा ताजी करी, बोली भाई कुण सा गाम तै सै, क्यूकर रिश्तेदारी में आ री सै भाई, इस छोरी का नेचर बढ़िया सै, मेरै या छोरी पसंद आगी, मैं भाई मेरे छोरे कै शादी कर द्यूँ इस बेटी की। तो भाई उस माँ ताईं बेरा पूँच्या। माँ अर बाबू न्यू बोल्या, भाई देख, माँ तो बोली, मैं तो रहूँ सूं भाई बीमार, अर देखो हमनै पढ़ा भी राखी सै, बड्डी छोरी नै BA करवा राखी सै, छोटी भाई आठवीं नौवीं में सै। फेर भाई हम थारा घर, तेरा बेटा नौकरी लाग रह्या सै, अर भाई हम सां गरीब आदमी, हम तो म्हारी सांझ की सांझ मजदूरी करके खाणी आदमी सां, म्हारै तो भाई थारलै घर का लेणा देणा अर खर्चा कोनी पाटै। वा न्यू बोली, बोली ना, हमनै तो छोरी पसंद आगी, हमनै ना लेणा देणा चाहिए, ना हमनै और कुछ चाहिए, हमनै सिर्फ छोरी चाहिए, म्हारै भगवान का दिया बहुत सै सब कुछ। हम भाई छोरी नै म्हारै घर तै परा ले जावांगा, पर छोरी म्हारै पसंद आगी भाई। तो भाई उनका घर का भी मान गया, वह भी न्यू बोल्या ठीक सै तो भाई थारै पसंद आगी तो। तो भाई उस छोरी का रिश्ता रास्ता कर दिया, बातचीत पूरी होगी, पक्की कर ली भाई। 12 महीना भीतर उसका ब्याह भी कर दिया। ब्याह कर दिया तो भाई वा सासू तो बहुत राजी थी, उसनै भाई मैं सोचूं थी उसी मेरै बहू आगी, बहुत खुश थी भाई वा, बहुत सासू बहू प्यार प्रेम तै बढ़िया भाई वा रह्या करदी। थोड़े दिना भीतर भाई 12 महीना भीतर उसका छोरा हो गया। तो सासू बहू बहुत खुश रह्या करदी। छोरा ड्यूटी पर चल जांदा, वो आंदा कोई भाई हफ्ता 20 दिन में, कदी 10 दिन में आ जांदा, कदी 20 दिन में आ जांदा। सासू बहू रह्या करदी भाई, करणा भगवान का। उस छोरी की माँ बीमार तो रह्या ए करदी भाई, वा चल बसी होई। चल बसी होई तो भाई बाबू धोरै भाई वो कोनी, पार कोनी पड़ै भाई, न्यू जाणै बाबू तो कित जा भाई, सिवासण छोरी के घर नै छोड़ी जा, एकली पढ़ाई भी करै अर भाई एकली छोरी का के छोड़णा सै। आठवीं नौवीं में होगी भाई, 10वीं 11वीं में होगी इतनै। तो बा छोरी रोज की भाई न्यू बेटी का तो भाई पीहर का तै दुख उठै, बेटी का तो भाई जी बळै। तो बा सासू न्यू बोली, बेटी तू दुखी ना होवै नै, मैं बोली अपणे घर का तै बात करूंगी, तेरी बेटी नै, तेरी बेबे नै अर उरै ए ले आवांगा। तो भाई सारा घर का राजी हो गया, बहुत खुश होया। न्यू बोल्या ठीक सै, उरै पढ़ा द्यांगा, लिखा द्यांगा। अर बेटी, बाबू तो भाई तेरा मेहनत मजूरी करै भाई, बाहर भीतर रह, तो भाई माणस तो माणस हो सै अर लुगाई हो सै घर की मेड़, तो भाई वा भगवान नै प्यारी कर ली। तो भाई उस छोरी नै उड़ै ले आया। ले आया तो भाई को दिन तो ठीक ठाक रह्या, दाऊ सुथरी ढाळ। दाऊ हाँसूं हाँसूं वा सासू नै इतनी प्यारी लागै, सबके मौसा मौसी, भाण, भाण का छोरा हो रह्या, बहुत प्यार प्रेम तै रहें भाई, बहुत हंसी खुशी रहें। उस जीजे का थोड़ा सा दिन में न्यू तेवर बदल गया, उसके भीतरले में काला आ गया। तो जीजा आमदा 15-20 दिन तै, हफ्ते 20 दिन में, तो वो जीजा न्यू बोल्या कि देख, तन्नै बात बताऊं, मैं कहूँगो नै, वो ही तो तन्नै काम करणो पड़ेगो, और मैं कहूँ नै, उससे ढाल तू चाली जाइए। वा पढ़े थी भाई भीतर एकली बैठी बैठी, अर वा सासू को काम ला रही थी, वो भीतर बड़ गया। न्यू जाणे बैठ्या हो गया, न्यू मन में तो कोई बात थी कोनी नै। अर बोले, मैं कहूँ नै, वह काम करिए तू, जै तेरी बेबे आगे, घर का आगे, किसा आगे जिक्रा कर दिया नै, तो बोले, ठीक नहीं रहेगी। तो भाई उस दिन तो उन न्यू करी, अकेले ठीक सै भाई, कोनी करणा जिक्रा अर भाई, दाबी गई बात नै। अर भाई स्कूल में भी पढ़ाई में भी जी कोन लागे उनको, अर घर नै भी उदास सी रहण लागी, 24 घंटा गुम गुम रहण लागी, को बोले न को चाले न, सूखी जिट्टा बंध गया भाई उस छोरी का। सासू न्यू कहवै उसकी मौसी, बेटी तू पहली तो बहुत हंसमुख रह्या करदी, सबके सेती हंस हंस बोल्या करदी, आजकल के हो रह्यो सै तेरा, तू बोले क्यों कोनी? बेटी बोल्या कर, हंस्या कर सब सेती, बेटी तू न्यू रहंदी अच्छी कोन लागन। न्यू बोली, तेरी बात बता, बोली, हो रह्यो के सै? बोली, ना किमे कोनी हो रह्यो मौसी, न्यू ही पढ़ाई की दाब सै, वही +2 में होगी वा, न्यू करदी करदी। अर बोली, बस न्यू ही, न्यू बातां टाली की। बोली, ना बेटी तू बता। बोली, ना मौसी किमे बात कोनी। तू भाई बताऊं टाल करूं, तन्नै जीजा न्यू कह राखी बताइए ना, बता देगा तो ठीक कोनी होवेगी। और लिकड़ गया भाई को दिन, लिकड़ गया। तो एक दिन फेर भाई हफ्ते 20 दिन वो फेर जीजा आया ड्यूटी पर तै घर नै। दूर ड्यूटी थी भाई उसकी, वो हफ्ते 20 दिन में ही आया करदा। आया तो वा भीतर पढ़ण लारी बैठी बैठी। अर भाई आपका वही रूटीन घर का काम, बस अर आपका काम लाग रह्या, काम लाग रह्या। तो भाई वो सीधा कमरे में गया, जाके न्यू बोल्या, देख, न्यू देख, मैं तन्नै घणी पसंद करूँ सूं, अर ना मैं न्यू देख सकूँ कि तू और किसे की भाई बहू बणे। मैं तो बोले, मैं तन्नै बहुत पसंद करूँ सूं, मैं तेरे सेती शादी कर ल्यूँगा। अर बोले, न्यू मैं कर नहीं सकूँ, कानून भी नहीं मानै इस बात नै, भाई या दुनिया भी नहीं मानै। बोले, मैं आज ले आया सूं नशे की गोली, अर तेरी बेबे नै या नशे की गोली दे दी, अर जै म्हारे घर का आगे, अक तेरी बेबे आगे, अक मेरे बाबू आगे किसने जिक्रा कर दिया, तो तन्नै अर तेरी बेबे नै घर तै काढ द्यूँगा। तो भाई छोरी और टेंशन में आ गई। अर बोली, या गोली दे दिए आज नशा आली तेरी बेबे नै, अर आप दोनों लाग की आज रात नै इसनै भाई मार द्यांगा, अर फेर आप दोनों शादी कर ल्यांगा, आपां नै कोई नहीं रोक सकै, ना कोई आपां नै समाज का डर, फेर ना भाई कानून का डर। तो छोरी न्यू बोली, बोल जीजा, या बात अच्छी तो कोनी, ठीक तो कोनी। बोल, ठीक हो रही सै, मैं तन्नै न्यू कोनी चाहूँ तू और किसे की बहू बणे, अर मैं तन्नै उरे की उरे राख ल्यूँगा, अपणे दोनों की शादी हो जाएगी। अर बोले, आज यो काम कर दे, जै बोल जिक्रा कर दिया इस बात का, तो तन्नै अर तेरी बेबे नै दोनों नै घर तै काढ द्यूँगा। तो छोरी बेचारी डर गई। न्यू बोली, ठीक सै जीजा, जाओ आप इब, अर मैं पढ़ूंगी। क्या न पढ़े थी भाई, वा टेंशन टेंशन में बेचारी बैठी रही, रोई गई, बैठी रही। तो भाई हुई सांझ, अर वा गोली उसने दे राखी थी छोरी ने। सांझ हुई तो भाई उन्हें अपना घाल्या दो गिलासां में दूध, अर घाल की दो गिलासां में दूध, अर एक में तो गोली गेर ली अर एक में बिना गोली का। उसने समझा राखी थी, बोले, न्यू न्यू भाई दोनों गिलासां में गोली गेर लिए, गोली गेरड़ा तेरी बेबे ने दे दिए, अर बिना गोली गेरड़ा मन्ने दे दिए, तो या पी लेगी, इसने मार द्यांगा आज। तो भाई उसने एक में गोली गेरी, एक में कोनी गेरी, अर जो वो गोली गेर राख्या था वो दूध उस जीजा ने प्या दिया। जीजा ने प्या दिया, जीजा ने पी लिया, पींदे ही भाई उसने तो नींद आ गई, सो गया। नशा की गोली गेरे पै तो नींद आवणी थी भाई, वा भी न्यू टोहवै थी बेचारी, क्यूकर भाई यो घर उजड़न तै बस ज्या। तो न्यू बोली, बेबे, बोली, सो गया के जीजा? न्यू बोली, हाँ बेबे, सो गया, तो तू दूध दे गई थी, जिद्दा ही सो गया, दूध पींदी ही सो गया था, हार जाए बेबे ड्यूटी पर सारा दिन। बोली, अच्छा सो गया तो आ जा बेबे बाहर नै, मन्नै तेरे तै बात करणी सै, आ जा मौसी धोरै बैठांगा। तो भाई मौसी धोरै बुला ल्याई वा, मौसी भी बैठ गई अर वा बाहण भी बैठ गई। तो वा मौसी कै गलै लाग गई नै, मौसी इतनी प्यारी थी भाई, उसनै माँ बरगी लागै थी वा मौसी के, भाई तेरी माँ तै भी आच्छी सै वा मौसी, थी भी भाई आच्छी। तो मौसी कै गलै लाग गई नै अर वा खूब रोई, बहुत रोई भाई। वा मौसी नै बुलाई बुलुई बेबे नै, रुण नै अर बुला बुलू के न्यू बोली, बेटी बात तो बता। बोली, मौसी बात या है सै, इब मैं उरै रहूँ कोनी, मैं तुम्हारे घर ना जाऊंगी, मैं मेरे बाबू धोरै रहूंगी। बोली, क्यों बेटी, इब तेरी +2 हो जाएगी फेर बेटी? भाई उननै सौ ढाल समझाई, न्यू बोली, ना कोन जाण द्यां तन्नै हम उरै राखां, तू बात तो बता बेटी, तेरे जीजे नै कह दिया, तेरी बेबे नै कह दिया, बेटी मेरे तै गलती होगी, तेरे मौसा नै किमे कह दिया? बोली, ना, किसे नै किमे कोनी कह्या। न्यू बोली, बेटी या बात तो तन्नै बताणी पड़ेगी, न्यू तो हम तन्नै जाण भी कोन द्यां, तू बता या बात। तो बेचारी नै रोंदी रोंदी नै बताई या बात। बोली, जीजा मेरे सेती कई दिन तै ये बर्ताव कर रह्या सै, इसकी नजर मेरे प्रति गलत हो रही सै। अर बोली, मैं भीतर भीतर घुट रही सूं। आज बोली तो, आज तो जीजा नै हद ए पार कर दी। बोली, के करया बेटी? बोली, आज तो मौसी जीजा नै, न्यू बोल्या, आज नशे की गोली ले रह्या था, बोल्या, तेरी बेबे नै प्या दिए, इसनै मार द्यांगा अर फेर मैं तेरे सेती शादी कर ल्यूंगा। तो या बात सुण के भाई सासू बहू दोनों सहंदगी न्यू होगी, देखे इतनी गलत नजर इसकी, देखियो कितनी गलत सोच रह्या सै। देख सारा काम सुथरा रह्या, दाऊं सुथरी बहू रही, सासू न्यू सोचे भाई, देख बोली इसकी निर्भाग की नजर गलत। तो बोली, अच्छा बेटी, बोली, तन्नै ठीक करया बेटी, म्हारै आगै बता दी, अर यो दूध तन्नै इसनै प्या दिया। बोली, ठीक बेटी। क्या नींद आऊं थी भाई, सासू बहू सारी रात बैठी रही, न्यू ओली चोली हांडी गई। तड़के ही उठ्या भाई 8 बजे बेटा, उठ के नै अर करड़ा करड़ा देखै अर हांडै भाई आंगण में उस साली कानी। अक इसनै दूध मन्नै प्या दिया, अन तो आपकी बेबे नै कोन प्याया नै, आज मौका था, आज इसनै मार द्यां रे। करड़ा करड़ा देखत, वे भी सासू बहू कानी देखै उसकै, कहवै, कानी करड़ा क्यूं देखै सै, म्हारै कानी देख। रे निर्भाग, मैं तन्नै ये संस्कार दिया था के? माँ बोली, रे मेरा बेटा, मैं तो तन्नै बेटा कहंदी भी शर्म आवै सै। रे मैं मेरी बेटी बणा के इस बेटी नै ल्याई थी, तन्नै इतनी भूंडी सोच राखी। रे बेटा, मैं तन्नै टाइम तै पहली सब कुछ तेरा लालन पालन करया, रे बेटा, तन्नै इसी भूंडी सोची। तो भाई जानी बता दी न तो माँ नै न बाबू नै न इसनै न सारी बात बता दी। तो भाई खूब घणी बहुत कही उस बेटे नै, सासू बहुआं नै लाग के नै बहुत कही भाई नै, बाबू लाठी ठावै अर धरै, रे निर्भाग तन्नै के सोच राखी रे। हम तो इतनी भाई या मजबूरी में उरै ल्याया था ना, क्यां नै आवै री उरै, इसकी माँ ना मरै तो क्यूं आवै री उरै। रे इतनी संस्कारी बेटी, अरे तेरा ब्याह की ल्या के दे राखी अर तन्नै यो के कर दिया। तो भाई वो भी शर्मिंदा हो गया, पाछै तो जानी घर कां नै बेरा पाट गया। तो वो भी भाज भाज माफी मांगै, मैं फेर कद्दे कोन करूँ इसी गलती, मैं फेर कद्दे कोन करूँ इसी गलती, गलती होगी इसनै। न्यू कह्या करूँ भाई, लाठी का घा भर ज्या अर बोल का घा कद्दे भी कोन भरै। तो उनका तो घा हो गया भीतर में कि भाई घा होणा भी जरूरी था, इतनी सोच राखी, मारण ताईं की बात आ ली तो घा तो होणा ही था। तो भाई उस छोरी नै बोली, बेटी कोन जाण द्यां। तो वो भाज के नै उस साली का पां पकड़ लिया, न्यू बोल्या, आज तै मैं तन्नै छोटी बेबे समझूं सूं, अर आज तै आगै किमे कोनी कहूं। अर जिस तू मेरे सेती चाहे ना बोलिए, फेर तू घर तै ना जाइए। यो समाज अर यो मन्नै के कहेगा, अर मेरे तै तो बहुत बड्डी गलती होगी, मेरा बस्या बसाया घर उजड़ जाए, तू आज वा नींद की गोली मन्नै ना खुआवै। तो गलती का एहसास हो गया भाई उसनै भी। फेर भाई वा +2 करवाई, उड़ै रही। फेर उन सासू नै कोई दूर रिश्तेदारी में भाई किसा आगै जिक्रा करया, भाई न्यू न्यू कोई बढ़िया भाई सुधा सा छोरा हो भाई, मैं इस बढ़िया सा चाल चलन हो घर परिवार का, तो इस बेटी की भाई जिम्मेवारी मेरे पर सै, मैं इसकी शादी कर द्यूं। या बेटी भी उसकै भी भाई सासू कै बेटी कोन थी, उन भी आपकी बेटी मान राखी थी, बोली इसकी मैं शादी कर द्यूं। तो भाई कितै दूर ए देख के छोरा अर सासू नै भाई वा छोरी की शादी करवा दी। अर इब सारा परिवार दे, उस छोरी की बुद्धि कितनी काम आई, समझदार छोरी थी, संस्कारी छोरी थी, कितनी बुद्धि उसकी भाई, न्यू उसनै बुद्धि तै काम लिया। जद ताती तावल में जीजा कह डरदी कर दे, अरे फिर भी समझदारी तै काम लिया उसनै। तो भाई इसा इसा मजबूरी का फायदा ना ठाया करो, किसे भाण बेटी की कदर जाण्या करो। तो भाई मेरी तो या कहाणी थी, मेरी या किसे धोरै सुणी थी, या बणी होड़ी बात सै। तो भाई मैं आपकै आगै पेश कर दी, पसंद आओ तो लाइक शेयर जरूर करया करो भाई। राम राम सबनै।